जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर म। राहुल गांधी के छत्तीसगढ़ दौरा आज, नवा रायपुर म युवा सम्मेलन ला करही संबोधित, फेर जारी हो सकत हे 40 प्रत्याशी मन के पहली लिस्ट। छत्तीसगढ़ के दू दिवसीय दौरा बर केंद्रीय गृह मंत्री अमित शाह आज आरोप पत्र करही जारी। आज छत्तीसगढ़ म मानसून म लग सकत हे ब्रेक, रायपुर, कोरबा, बालोद संग कई जिलन म आज हल्का ले मध्यम बारिश, गरज चमक के संग पड़ही बौछार। इसरो के आदित्य L1 के लॉन्चिंग आज 11 बज के 50 मिनट म होही। पृथ्वी ले 15 लाख किलोमीटर दूर लैग्रेंज पॉइंट तक जाही, इहां ले सूर्य के करही स्टडी। महाराष्ट्र के जालना म मराठा आरक्षण ला लेके प्रदर्शन, पुलिस ह लाठीचार्ज करिस, 20 प्रदर्शनकारी घायल, पथराव म 18 पुलिसकर्मी ला आइस चोट। जेट एयरवेज के फाउंडर नरेश गोयल गिरफ्तार, 538 करोड़ के बैंक धोखाधड़ी मामला म ईडी के एक्शन, कैनरा बैंक ह करे रहिस शिकायत। जी20 सम्मेलन म शामिल होए बर 7 सितंबर के भारत आही अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडन। एशिया कप म आज भारत अउ पाकिस्तान के बीच मुकाबला होही दोपहर 3 बजे ले। उत्तर प्रदेश म 11 आईएएस अफसर के तबादला, नौ जिला के डीएम बदले गइस। वाराणसी म ज्ञानवापी बर एएसआई सर्वे के रिपोर्ट आज जिला अदालत म सौंपे जा सकत। अइसने बिहनिया के जम्मो बड़े खबर ला जाने बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और अइसन ही तमाम जानकारी लगातार अपडेट रहे बर बने रहो हमर चैनल म न्यूज़ प्लस 21 म और देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।